नमस्कार, स्वागत बा सभी के भोजपुरी न्यूज़.in में। आज हमनी के बानी जा बलिया जिला के बैरिया विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आवे वाला गांव ग्राम सभा तिवारी के मिल की चगिरधर में आज स्वामी जी महाराज बाबा के मठिया के करीब में आज होलिका दहन के उपलक्ष्य पर आज समत जल रहल बा। रुआ सभे देखतानी भोजपुरी न्यूज़ के माध्यम से साफ साफ रुआ सभे के नजर आ रहल बाटे। रुआ सभे हमनी के भोजपुरी न्यूज़ के माध्यम से देख रहल बानी। हर तरफ होलिका दहन के माहौल दिख रहल बाटे। स्वामी जी महाराज बाबा के प्रांगण बाटे। एजा तमाम के संख्या में लोग जुटल बाटे। हालांकि एजा कुछ देर पहले बहुत युवा लोग आई रहा और ही आधा से अधिक एजा समत जल चुकल बाटे। कहे से कि ब्रह्म मुहूर्त बहुत कम समय के रहल। हालांकि 2 घंटा का ही समय रहल है। हमनी के खास कवरेज में रुआ सब देख रहल बानी कि तमाम एजा ग्राम वासी एवं क्षेत्रवासी एजा जुटल बालो। रुआ सब देखा स्वामी जी की जय जय जय। रउरा सब होली के खबर देखे खातिर जुड़ा रही भोजपुरी न्यूज़ के साथ। धन्यवाद।